राव जी, हरीश स्टूडियो चैनल रे मायने आप सबरो घणो घणो स्वागत है सा। आप सबने घणा घणा राम राम, न्यून प्रणाम, जय माताजी री, जय रघुनाथ जी री दोस्तों। और आज आपां सुणाला वीर दुर्गादास जी री बात दोस्तों। तो आ बात मौखिक सुणियोड़ी बात है, इण वास्ते दोस्तों कोई प्रकार री आप ऐतिहासिक चुनौती मत देजो कि इतिहास में और ऐसा भी लिख्या करे। और आ दंत कथा में सुणियोड़ी है, अलग-अलग कवियां री अलग-अलग कल्पना है, मगर स्टोरियां जो भी है वे सब सच्ची है। और वीर दुर्गादास जी बहुत ही अच्छा वीर और भी बहुत ही अच्छा योद्धा हुया, जकां री बहुत ही अच्छी मारवाड़ी हुंकारे बात है। सुणो सा, कवि है ईश्वर राव मेलाणा और सुणो बात। तो देखो दोस्तों, कुछ कुछ बातें हैं जो इतिहास पर आधारित होती है और कुछ कुछ बात है जको मौखिक दंत कथा रे माथे आधारित हुवे। तो दंत कथा में और लिखत रे मायने काफी अंतर हुया करे। लिखत रे मायने लेखक आपरी लेखनी भिन्न तरीका हूँ अलग लिख्या करे और दंत कथा रे मायने कहणे रे मायने कहाणी रे रूप रे मायने अलग हिसाब हुवे। तो कुछ लेख पर आधारित भी है, कुछ दंत कथा भी है। तो आप बड़े ध्यान सूं सुणजो और कोई त्रुटि हुवे तो क्षमा करजो और कमेंट कर जरूर बताजो। तो सुणो सा, बहुत ही बढ़िया ज्ञान री बात महाराजा जसवंत सिंह जी और वीर दुर्गादास जी राठौड़ री कहाणी रो दूसरो भाग। तो जीतूराम जी, कांई बात बणी है कि जोधपुर माथे महाराजा जसवंत सिंह जी प्रथम, जो जसवंत सिंह जी हुया जकां रो राज हो। वाह सा। और सेना रे मायने वीर दुर्गादास जी जैसा स्वामी भगत और आपणे उण समय रे मायने दिल्ली रे माथे बादशाह औरंगजेब रो राज हो। वाह सा। औरंगजेब बादशाह रो राज हो तो बादशाह औरंगजेब कांई है कि मारवाड़ रे माथे जीतूराम जी कब्जो करणो चावता। चावता। क्योंकि बाकी लारला स्टेटां रे मायने तो वे आपरो पूरो पूरो वर्चस्व हो जको जमाई दियो। जमाई दियो। और अपणा बड़ा बड़ा इतिहासकार भी बतावे भाई औरंगजेब ने बहुत अत्याचार भी करियो। करियो। कई मंदिरां ने ध्वस्त करिया, कई धर्म भी परिवर्तन करिया। करिया। तो मारवाड़ रे मायने भी बे आपरी कोशिश जारी राखी। करी सा। पण मारवाड़ रे मायने ऐसा ऐसा योद्धा हा, जकने बजे औरंगजेब री चली को नी। औरंगजेब री नी चली, जणा औरंगजेब विचार करियो भाईड़ा, जद तक जोधपुर गादी माथे महाराजा जसवंत सिंह जी है। है। और मेवाड़ राजा आपणे को अमर सिंह जी रा बड़ा बड़ा सूरवीर हा, इने बजे वो राजस्थान मारवाड़ रे माथे बांरी दाल गळी को नी। तो बादशाह कांई करियो के षड्यंत्र करियो। करियो। षड्यंत्र रे द्वारा ही पहला कांई कोई भी काम काज करता नी, तो वे षड्यंत्र रे हिसाब हूँ करता। करता। और विश्वासी वेता जको उण बात ने पकड़ पावता को नी। अब औरंगजेब कांई करियो कि अफगानिस्तान रे मायने युद्ध करने वास्ते महाराजा जसवंत सिंह जी ने भेज दिया। तो इण जगह जीतूराम जी अलग-अलग कवियां री अलग-अलग ही कल्पना है। है। अलग-अलग ही बांरी लेखनी चल्योड़ी। अब कई तो दंत कथा में तो आ बात बतावे कि हाड़ी राणी जी उण टेम में युद्ध में साथे हा। हाँ। और पेट परणाळ अजीत सिंह जी निकाळ दुर्गादास जी ने दिया। दिया। कई केवे कि भाई महाराजा जसवंत सिंह जी काबुल कंधार अफगानिस्तान युद्ध रे मायने वीरगति प्राप्त करी, बाद में अजीत सिंह जी रो जन्म हुयो। जन्म हुयो। पण कुल मिलान जो काबुल कंधार रो युद्ध हुयो जीतूराम जी, उणे मायने महाराजा जसवंत सिंह जी युद्ध रे मायने लड़ता लड़ता वीरगति प्राप्त कर लिए। वीरगति प्राप्त करी रे बे समाचार औरंगजेब ने मिलिया। मिलिया। और उणे मन री खुशी रो कोई ठिकाणो ही रियो को नी। अबे आपणे मारवाड़ माथे कब्जो करने रे वास्ते, अत्याचार करने वास्ते कोई रोक सके को नी। और अजीत सिंह जी री सुरक्षा ही जको हाड़ी राणी जी दुर्गादास जी ने बुलाई दी। अब दुर्गादास जी लालन पालन लेन देन करे काजवे तो आपणे उण समय रे मायने महाराजा जसवंत सिंह जी देवलोक होणे रे बजेऊं और मारवाड़ रे माथे कब्जो बादशाह रो हो गयो। अमे बादशाह रो कब्जो होयो तो वो पाछो राज प्राप्त कीकर करनो? करनो चाहिए। अब राज पाछो प्राप्त करने वास्ते वीर दुर्गादास जी सामने आया। आया। और दुर्गादास जी री शौर्य गाथा और बांरो आचार विचार लेन देन देखियो। देखियो। तो बादशाह औरंगजेब ही थरका खावण लाग गयो। क्योंकि अलग अलग कवि लोग जो मारवाड़ में दूहा किया है, जीतू राम जी बां रे मायने अलग अलग महिमा करियोड़ी है। करियोड़ी है। और कई कई कवि लोग तो आ बतावे भाई हाडी राणी हाथे युद्ध लड़ियो। हाँ। जणा मारवाड़ रे मायने सभा वे, बड़ी सोबत वे। वे। और अति वे जणा रंग लागे के रंग बूंदी री हाडी ने, रंग जसवंत री लाडी ने। लाडी ने। तो ऐसे ऐसे युद्ध रे मायने महाराजा रो साथ दियो, जणा बाने रंग लागे जीतू राम जी। लागे। बाकी हर कोई व्यक्ति ने रंग लागे को ने। और दुर्गादास जी रो जिको कितो खोफ हो बादशाह रे दिल रे मायने। हो। कवि लोग कह्यो, दुर्गा आसकरण रा नित उठ बागां जाय। जाय। अमल औरंग रा उतरे पछे दिल्ली धड़का खाय। खाय। अब उण टेम रे मायने बादशाह रो कब्जो होयो तो दुर्गादास जी विचार करियो, भाई आपां ने जोधपुर रो राज पाछो कायम करनो है। करनो है। अब अजीत सिंह जी रो भी पालन पोषण करे जीतू राम जी। और बतावे एक दिल्ली बादशाह औरंगजेब रा पोतो और पोती हा। हाँ। जका ने बाने पुराणी भाषा रे मायने फूमड़ा फूमड़ी केवे, कई पूंगड़ा पूंगड़ी केवे। केवे। अब पोतो और पोती हा जका ने दुर्गादास जी उठाय लिया। और किणी जाचा ठा पड़ण दी को नी। अब दिल्ली से दूर ऐसी सुरक्षित जगह। जगह। और बहुत ही अच्छी जमीन रे मायने गुफा। गुफा। और आपणे को पालन पोषण शुरू कर दियो। पालन पोषण शुरू करियो नी ने साहब रो इस्लाम शिक्षा रो गुरु जका रे कनूं बाने शिक्षा दिरावे, आंखियां माथे पाटी बंद राखे। बंद। और बच्चा ने अच्छी अच्छी शिक्षा और अच्छी अच्छी इस्लाम धर्म री तालीम देणी शुरू कर दी सर जी। और अने महाराजा अजीत सिंह जी ने भी बढ़िया हूँ बढ़िया शिक्षा शुरू कर दी। अब जीतूराम जी एक बार और बादशाह हाथी रे माथे औरंगजेब चढ़ियोड़ो हो। हाँ। और घूमने वास्ते निकलियो। गया। घूमने वास्ते निकलियो और हाथी ले परो न है ज्यूं दिल्ली रे कने मोटो तालाब हो जके ने मायने बड़ गयो। मायने बड़ियो जणा ठा के हाथी हुयो, पाडो हुयो, इणी तो आदत वे। हाँ। और पाणी देखिया पछे बारे रुके को नी। झेलड़ो नी झिले। झिले। मोटो तालाब पाणी भरियोड़ो और हाथी खीज में आयोड़ो हो। आयोड़ो। ए ज्यूं ले बादशाह ने तालाब में उतर गयो। और बादशाह थर थर कांपण लागो रो तो हाथी है, पशु है, जल में तिर जाणे है। हाँ। अपणे अंबाड़ी खांगी हुई जणा डूबन मर जावां। अठीने एड़ी रचना हुई और अठीने आपणे को दुर्गादास जी भी कोई काम काज गियोड़ा। गियोड़ा। और आवता जीतूराम जी नजर पड़ गी सर जी। अब नजर पड़ी तो उणी टेम आपरे जान री भी परवाह नी करी। नी करी। और लगाई छलांग। लगाई दी। छलांग लगाई जको आपणे को औरंगजेब री जान बचा दी। जान बचाई जीतू जी, जणा जान बचावणो तो मोटी कोई काम ही नी वे। नी वे, परमार्थी काम है भाई। हाँ सा, औरंगजेब बादशाह विचार करियो, वाह भाई दुर्गादास जी, वाह भाई दुर्गादास जी। दास जी। और आज अगर इणी टेम रे माथे नी आवता, तो भाई म्हारी जिंदगी जान बचती को नी। अब सभा रे मायने खूब आपणे को उठे बैठे रेवे, हथिया करे। करे। तो एक दिन बादशाह औरंगजेब कह्यो, भाई अगर म्हारा पोतो और पोती गमियोड़ा है। हाँ। और वांरो कोई पतो नी है। नी है। जको अगर व्यक्ति मने लाई और म्हारा पोतो न पोती ने हमळावे, हाँ। तो उणने मैं जोधपुर रो राज दे दूं। क्यों वांटा भाई महाराजा जसवंत सिंह जी तो युद्ध रे मायने वीर गति प्राप्त कर ली। कर ली। और लारे कोई है को नी। बादशाह औरंगजेब रे दिल में आई जी कि भाई लारे कोई है नी। हाँ। और महाराजा जसवंत सिंह जी जको अफगानिस्तान बठे युद्ध रे मायने वीर गति प्राप्त कर ली। आ बात कही दुर्गादास जी ने। हाँ। और दुर्गादास जी मन में विचार करियो, आज आपणो सपनो जको साकार हो जाए। अब घट दूसरे दिन ही सभा जुड़ी है। जुड़ी है। और पहले दिन के बादशाह जी धरती पृथ्वी आकाश कठी है नी तो आपरा पोता पोती ने मैं लान देऊं। देऊं। और उण गुफा रे मायनूं लार बादशाह ने हूंप दिया। बादशाह ने हूंपिया तो कियो, बादशाह अजे तक इतना साल म्हारे कने बच्चा रिया है। हाँ। पण फिर भी शान शिकल नी ओळखे। ओळखे। अब बच्चा ने हमळा एक हजार बादशाह ने कियो, म्हारी शिकल हूं बच्चा ओळख नी सके। पहचान। तो के इणी पहचान करावां सुबह सभा रे मायने। करावो। अब सुबह सभा जुड़ी जीतूराम जी, और सभा रे मायने दुर्गादास जी भी विराजमान होयोड़ा हा। हाँ। और बादशाह रे पोता पोती री पाटियां खोल आंखियां री। हाँ। और के बेटा बताओ, इण सभा रे मायने थारा पालन पोषण करने वाला दुर्गो बाबो किया है? किया है? तब और पूरी सभा में नजर पसार देख और बादशाह ने देखर बोलिया, साहजादो सा, म्हां शान शिकल तो ओळखा को नी। क्यों अजे तक म्हां शान शिकल देखी कोई नी। कोई नी। और अगर बोले नी, हाँ, तो कह तो म्हे बोली पहचान लां। सही है। और के आपरे हाथूं म्हाने भोजन कराओ तो बारे हाथ रे माथे हाथ लागते ही म्हां म्हाने दुर्गा बाबा रो हाथ ओळख लेवां। आ बात कीवी जीतूराम जी अर बादशाह औरंगजेब सरो करियो। करियो। बोलणे रो सरो करियो और सभा रे मायने दुर्गादास जी जैसे ही बोलिया। हाँ। अर बा हुणी आवाज अर के बे दोनों पोतो और पोती दौड़िया जिको खोळा में बड़ गया, पहचान लिया। हाँ सा, खोळा में बड़ और पहचान करन कियो सा, ए है म्हारो दुर्गो बाबो। हाँ। पहचान करी तो बादशाह रे खुशी रो ठिकाणो ही रियो को नी। वाह भाई दुर्गादास जी, वाह भाई दुर्गादास जी, देखो थे। केवड़ो काम। और पोता पोती राखिया, पण कई हिसाब तो आने राखिया है। राखिया। पछे सभा रे मायने बादशाह रे सामने कुरान री कई कई आयतां पढ़ परीन बे बच्चा सुणाई है। सुणाई है। क्योंकि इणे हिसाब री म्हाने शिक्षा दीवी। हाँ। तो बादशाह रे और खुशी रो ठिकाणो ही रियो को नी। और कियो सा, हेलो जोधपुर रो तो लारे कोई बीज है नहीं। नहीं है। और ओ जोधपुर रो राज दुर्गादास जी आपने समर्पित करां। करो। समर्पित रो कयो और जीतूराम जी देखन बोलिया, सा आपरे दिल में आ बात है। है। के जोधपुर रो लारे बीज नहीं है, बाकी बीज म्हारे कने सुरक्षित बचत है। हाँ। तो सुरक्षित बचत है तो अब बादशाह कयो, मैं कोई भी प्रकार रो अत्याचार और कोई भी प्रकार रो अटैक नहीं करूं। करूं। और हमेशा मैं आपरो साथ देऊं, आपरी रक्षा राखूं। राखूं। और अगर आपरे कने सुरक्षित है तो आप जाओ। हाँ। और जार जोधपुर गादी रे माथे बैठा देवो। जणा बादशाह लिखत कर और पाछो जोधपुर रो राज दियो। दियो। और दुर्गादास जी लाई परान महाराजा अजीत सिंह जी ने जोधपुर रा पाछा राजा बणा दिया। अब राजा बणाया, बैठा राजपाट करे जीतूराम जी। करे। ठाट बाट हूँ रेवे। रेवे। पण कई है कि जो भी सभा रे मायने आवे नी, बे पहला रामा सामा दुर्गादास जी करे। करे। और बाद रे मायने महाराजा अजीत सिंह जी सलामी ले। करे। क्यों भी मान्यता प्राप्त दुर्गादास जी री ख्याति पूरे राजस्थान का ही ठेठ मालवा प्रदेश, गुजरात, सौराष्ट्र लगाए। हाँ। और पूरी दुनिया रे मायने दुर्गादास जी री महिमा फैलियोड़ी। फैलियोड़ी। अब कोई आवे तो कोई भी सलाह लेणी है, कोई भी काम है, कोई भी काज है, हैंग हूँ पहला पोत आई परार बात दुर्गादास जी हूँ करे। करे। और वारू राज सलाह लेण देण आचार विचार लेवे तो महाराजा अजीत सिंह जी विचार करे। करे। के भाई आज गादीपति और नौ कोठी मारवाड़ रो धणी तो मैं हूँ। और मने बाद रे मायने पूछे, पहला दुर्गादास जी बात करे। करे। पण भाई, ये भाई राज रा रक्षक है। करे। और अंत समय में महाराजा जसवंत सिंह जी ने वचन दियोड़ो हो। हाँ। और पहला जीतूराम जी वचनां रो पालन करता। करता। और वचन ने इतो समझता कि भाई जान जाती रहे तो जाती रहे, पर आदमी रो वचन नहीं जाणो चाहिए। नहीं जावणो। हाँ, कवि लिख्यो, वचन चूका सो नर मुआ, कवां मुआ मत जाण। जाण। कही थी शमशेर री राजा, खांची तीर कबाण। कबाण। रघुकुल रीत सदा चल आई, रे प्राण जाए पर वचन ना जाए। जाए। अब इण प्रकार रेवण लागा जीतूराम जी, तो संसार रे मायने सब आपां का बराबर वे को नी। बड़ा बड़ा उण टेम में राजस्थान रे मायने राजा और बड़ा बड़ा रजवाड़ा। हाँ। और वे लोग ही मन रे मायने विचार करता के भाईड़ा, अर आपां इता मोटा मोटा रियासत रा मालिक हां। बिल्कुल। अर आपां ने कोई पूछी को नी। पहला आवे जे कोई सबसे पहला हर बात दुर्गादास जी हूँ करे। हाँ। अब यूं करता करता वा लोगां रे आत्मा रे मायने कुछ जीतूराम जी फर्क हुयो। हुयो। और अड़ने आपने को आमेर रे माथे भी बादशाह रो मुसलमानां रो शासन हो। बिल्कुल। और उण युद्ध रे मायने जीत परा और अजीत सिंह जी राज आपरे कब्जे रे मायने कर लियो। राज कब्जा रे मायने करियो, युद्ध में विजय प्राप्त करी। करी। तो दुर्गादास जी ने पतो चाल गयो कि भाई अबे एकदम अजीत सिंह जी सक्षम है। है। और हर युद्ध कौशल रे मायने और लड़ाई झगड़ा हूँ ले, राज री रक्षा हूँ ले परा और अब एकदम पूरी पूरी रियासत री रक्षा कर सके है। अब आपां ने कोई भी भाई चिंता है को नी। अलग अलग कवियां री कल्पना है जीतूराम जी, कोई केवे भाई ओ कारण होयो, कोई के ओ कारण होयो। वे विचार हुवे। हाँ सा, पण अलग अलग कवियां रा अलग अलग विचार है, पण दुर्गादास जी ने ई बात रो आत्मा में विश्वास हुगो। हाँ। के भाई अबे महाराजा अजीत सिंह जी और ज्यूं लारे पीढ़ी दर पीढ़ी राज चलतो आयो है। आयो। उण प्रकार अब राज ने भी चलाई लेई। चलाई लेई। और युद्ध झगड़ा रे मायने आमेर री जीत रे बाद में विश्वास हुगो। हुगो। और बाद रे मायने कई जणा रे आपस रे माय मन में फर्क आणे रे वजह दुर्गादास जी विचार करियो, अब आपां अठे रां को ने। ऐसो विचार करियो जीतूराम जी, उण टेम रे मायने जोधपुर, आमेर और मेवाड़ रो गठबंधन बणायो। होयो। के भाई गठबंधन करना ताकि कोई भी बारली जो ताकतां है। हाँ। और बाहर देशां रा जो भी भाई राजा बादशाह है, है। बे अगर मारवाड़ माथे, मेवाड़ माथे, राजस्थान माथे अटैक करे तो आपां हगळा एकठ वां नी। हाँ। तो किणी दाळ गळे को नी। ऐसो गठबंधन बणायो जकनो संदेश दुर्गादास जी ने दे परा। हाँ। और मेवाड़ भेजिया। भेजिया। के भाई मेवाड़ राजा ने महाराणा है जका ने भी आपां आपणे सम्मिलित करला। हाँ। संगठन में। और सब आपां एक संगठित रेवां नी। हाँ। तो हर युद्ध लेन हर कार्य रे मायने आपणो राज है जको कायम रहे। एकदम कायम रहे। रहे। अब दुर्गादास जी आपणे को और सीधा जोधपुर रवाने हुया। होगा। और जीतूराम जी को मेवाड़ है जको आपणे को महाराणा अमर सिंह जी रे कने जाता रिया। अब गया उण जागा आपणे को और कुछ समय तक बठे मेवाड़ में रिया है। रहेगा। अब मेवाड़ रे मायने रिया तो मेवाड़ राजा भी कांई करियो कि आपणे को सादड़ी नाम गांव हो जको जागीरी में दे दियो। दे दियो। क्योंकि भाई हर आदमी रे खाणा पीणा ले, खर्चा ले, पैसा तो सबां ने जोईजे जीतूराम जी। चाहिए। अब जागीरी रे मायने गांव दे दियो तो कुछ समय बतावे दुर्गादास जी मेवाड़ में रिया। रिया। और मेवाड़ रे मायने रहणे रे बाद रे मायने विचार करियो भाई अब जीवन रो काफी हिस्सो हो जको बदीतमान हो गयो। और आपां आपणे जकीनू और मारवाड़ री रक्षा, जोधपुर राज री रक्षा और आपणो जो महाराजा जसवंत सिंह जी ने वचन दियो हो, दियो। वो आपां आपणो पूरो पूरो वचन निभा दियो। अब भाई परमात्मा री भगवान री भक्ति करां। करां। चौथे आश्रम में हां। हाँ। और परमात्मा री माळा फेरां। हाँ। ऐसो विचार कर जीतूराम जी। हाँ। और मेवाड़ ऊं आपणे को रवाने हुया, जको सीधा उज्जैन जाता रिया। उज्जैन रे मायने कहे के 12 ज्योतिष लिंग है। हाँ। 12 ज्योतिष लिंग रे मायने जीतूराम जी महाकाल जको ज्योतिष लिंग है नी। हाँ, ईश्वर जी। वो उज्जैन रे मायने है। है उज्जैन। और कुल अपणे हिंदू धर्म रे मायने। हाँ। और शिव पुराण रे मायने साखा दियोड़ी है कि भाई 12 ज्योतिष लिंग है। है। अब 12 ज्योतिष लिंग, आपां सनातन धर्म रे मायने जन्म लियो तो आपां ने उण 12 ज्योतिष लिंग री जानकारी होणी चाहिए। होणी चाहिए। ताकि आपां ने भी ध्यान रहे भाई कियो ज्योतिष लिंग कठे आयोड़ो है, कियो कठे आयोड़ो है। आयोड़ो है। और महाकाल ज्योतिष लिंग उज्जैन ने मायने आयोड़ो है। हाँ। और उणे मायने कवि लोगां रे कहेड़ो है कि अकाल मरतू वो मरे जो कर्म करे चंडाल का। करे। और जिनका काल भी क्या करे जो भगत है महाकाल का। काल का। जो महाकाल रो जको भगत बण जावे जीतूराम जी, हाँ। तो उणूं काल भी डरतो रेवे, अळगो रेवे, काल ही नेड़ो आवे को ने। तो इण प्रकार आत्मा में विचार कर उज्जैन ने बारले पाड़े बहुत बड़ी सपरा नंदी बेवे। बेवे। और सपरा नंदी रे किनारे आपरो निवास स्थान बणा दियो। अब निवास स्थान बणायो, दुर्गादास जी माळा फेरणी शुरू करी जीतूराम जी। कर दिए। तो 12 ज्योतिर्लिंग अपणे हिंदू धर्म रे मायने किया किया शिव पुराण में बतेड़ा है। बताओ। के ओम सौराष्ट्र सोमनाथम। सोमनाथ। सौराष्ट्र आयोड़ी गुजरात में। हाँ। गुजरात रे मायने जो सौराष्ट्र रे मायने जो शिवलिंग है, जकनो नाम है सोमनाथ। हाँ। जणा कवि लिख्यो, सौराष्ट्रे सोमनाथम च श्रीशैले मल्लिकार्जुनम। श्रीशैल पर्वत रे माथे मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग आयोड़ो है। हाँ। सौराष्ट्रे सोमनाथम च श्रीशैले मल्लिकार्जुनम। हाँ। उज्जैनम या महाकालेश्वर। हाँ, उज्जैन में। उज्जैन रे मायने महाकाल ज्योतिर्लिंग आयोड़ो है। है ईश्वर जी। उज्जैन महाकालेश्वर ओंकारे परमेश्वरम। हाँ। ओंकारेश्वर रे मायने है जको परमेश्वर ज्योतिर्लिंग आयोड़ो है। है ईश्वर जी। केदार है हिम पृष्ठ, जको आज हम केदारनाथ री यात्रा चले सावण महीना में। चले। और बठे जीतूराम जी बर्फ रो ईज ज्योतिर्लिंग बणतो रेवे। बिखरतो रेवे। और बिखरतो रेवे और बणतो रेवे। बर्फानी बाबा बोले भगवान शिव जी ने। बोले। और लाखों यात्री कई बड़ा बड़ा पहाड़, बड़ा बड़ा जंगल पार कर परा। हाँ। और बठे जार अमरनाथ महादेव रा दर्शन करन आवे। करे। जणा कह्यो, सौराष्ट्रे सोमनाथम च श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जैन्यां महाकालेश्वर ओंकारे परमेश्वरम। हाँ। केदारे हिम पृष्ठे डाकन्ये भीम शंकरम। हाँ। डाकन्ये नाम रो बड़ो भारी बन है, जकने मायने आयोड़ो है भीम शंकर। हाँ, शंकर। वाराणसी विश्वेशम, वाराणसी रे मायने काशी विश्वनाथ। काशी विश्वनाथ। तो काशी विश्वनाथ है जको भी मेन 12 ज्योतिर्लिंगां रे मायने आवे। हैंग ऊं श्रेष्ठ। हाँ सा, जकनो आज रे दिन कई भी मीडिया में ना देखा भाई ज्ञानवापी रो नो मंदिर रो जको चले है मस्जिद रो। चले। ओ है काशी मेन विश्वनाथ मंदिर, जको अपणा शिव पुराण रे मायने इनो लेख दियोड़ो है। दियोड़ो है। जणा देखो थे इस श्लोक रे मायने कवि लिख्यो के सौराष्ट्रे सोमनाथम च श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जैन्यां महाकालेश्वर ओंकारे परमेश्वरम। हाँ। केदारे हिम पृष्ठे डाकन्ये भीम शंकरम। शंकरम। वाराणसी विश्वेशम त्र्यंबकम गोमती तटे। त्र्यंबकम जको ज्योतिर्लिंग है वो गोमती नदी रे किनारे आयोड़ो है। है। त्र्यंबकम गोमती तटे वैद्यनाथम चिताभूमि। हाँ। चिताभूमि रे मायने वैद्यनाथ ज्योतिर्लिंग आयोड़ो है। है। जणा कवि लिख्यो, सौराष्ट्रे सोमनाथम च श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जैन्यां महाकालेश्वर ओंकारे परमेश्वरम केदारे हिम पृष्ठे डाकन्ये भीम शंकरम। शंकरम। वाराणसी विश्वेशम त्र्यंबकम गोमती तटे वैद्यनाथम चिताभूमि नागेशम दारुक वने। हाँ। सेतुबंध च रामेशम, सेतुबंध जो राम जी लंका जी गया। गया। और बांधिया जणा बठे बड़ो भारी आपणे को बहुत ही बड़े ज्योतिर्लिंग री स्थापना करी। है ईश्वर जी। जणा कवि लिख्यो, सेतुबंध च रामेशम घुष्मेशम तु शिवालये। हाँ। द्वादशैतानि नामानि प्रातरुत्थाय पठेत्। हाँ। प्रात रो मतलब सुबह उठे आदमी स्नान सबाड़ो कर। कर। और अगर वो 12 ज्योतिर्लिंगां रो जको श्लोक पढ़े जीतूराम जी, पढ़े। तो उणे शरीर नेड़ो नेड़ो ही पाप रेवे को ने। जैसे साबण ऊं धोवणो कपड़ो कीकर साफ वे। वे। वैसे ओ श्लोक 12 ज्योतिर्लिंग रो बोलणो इंसान रा मनसा वाचा कर्मणा जो भी पाप करियोड़ा वे। करे। बे सब पाप धुप परार इंसान एकदम निर्मल हो जावे। जणा कवि लिख्यो, सौराष्ट्रे सोमनाथम च श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जैन्यां महाकालेश्वर ओंकारे परमेश्वरम केदारे हिम पृष्ठे डाकन्ये भीम शंकरम। शंकरम। वाराणसी विश्वेशम त्र्यंबकम गोमती तटे वैद्यनाथम चिताभूमि नागेशम दारुक वने सेतुबंध च रामेशम घुष्मेशम तु शिवालये। शिवालये। द्वादशैतानि नामानि प्रातरुत्थाय पठेत् सर्व पापे निवारणी मुक्ता सर्व सिद्धि फल लभते। हवे। सर्व पाप है जको आदमी रा उतर जावे। जावे। और सर्व सिद्धि फल लभते, जो आत्मा में इच्छा करे, हाँ। वो ही फल है जको ओ श्लोक बोलणो जीतूराम जी, मिल जावे। इंसान ने प्राप्त हो जावे। सब पाप वे जको पूरे जीवन रा करियोड़ा, इस श्लोक ने बोलणो पाप धुप जावे। जावे। और मन में जो इच्छा करे नी, वो फल पावे। वो ही मन इच्छा फल है जको प्राप्त मिले। हो जावे। तो इण प्रकार शिप्रा नदी रे किनारे और भगवान महादेव री और महाकाली भक्ति करते करते जीतूराम जी कवि लिख्यो कि 81 साल री अवस्था और कई का जो लेखक इतिहासकार लिख्यो कि 80 साल 3 महीना और 28 दिन री आयु रे मायने वीर दुर्गादास जी ने शिप्रा नदी रे किनारे आपणे को शरीर छोड़ दियो। और स्वर्ग लोक री यात्रा करी। करी। और उणी स्थान रे माथे जिण जागा बैठ और वीर दुर्गादास जी ने आपणे को स्वर्ग री यात्रा करी। करी। उणी जगह रे माथे, वारे माथे बहुत ही बड़ी अच्छी छतरी बणाई। बणाई। और बड़ा बड़ा इतिहासकार कहवे भाई आज दिन भी बा छतरी शिप्रा नदी रे किनारे है। है। तो मारवाड़ से वीर दुर्गादास जी री यात्रा साड़वा लूणावा ऊं शुरू हुई। हुई। और बा जीवन री यात्रा है जको शिप्रा नदी रे किनारे जाय समाप्त। और उण जगह आपणे को जीवन री यात्रा समाप्त हुई। हुई। और दुनिया रे मायने नाम अमर करियो। करियो। आज भी बड़ा बड़ा इतिहासकार, बड़ा बड़ा कवि है। और अच्छा अच्छा दोहा, छंद, कविता और केवे जगह रे मायने दुर्गादास जी रो नाम आवे। आवे। और कहे सा मारवाड़ रे मायने रक्षा करने वाला और जोधपुर गादी री रक्षा करने वाला आगे भी स्वामी भगत घणा ही हुया। हुया। पण वांरे मायने सबसे शिरोमणी जको हुया। हाँ। जकां रे मायने सबसे शिरोमणी स्वामी भगतां रे मायने वीर दुर्गादास जी राठौड़ ने मानिया। मानिया। और जैसो वचन दियो उणी वचनां रो वे आपरो पालन करियो। करियो। तो आ बात है जको सुण परा और सभी श्रोतागण पाछा जरूर कहजो के आ बात आपने केड़ीक लागी। लागी। और कोई प्रकार री मायने भूल चूक त्रुटि री वे तो क्षमा करजो। और कुछ बात भाई इतिहास रे लेख माथे है, कुछ दंत कथा पर आधारित है। वे। तो इण वास्ते सुणो और पाछा कमेंट रे जरिए जरूर बताजो कि भाई राव जी आ बात थाने केड़ीक लागी।